नमस्कार, प्रणाम। अजय भोजपुरी। जैसे कि हम रुआ सबसे बतौले रहनी है, आज हम भोजपुरी के अगला किताब पर बात करे जा रहल बानी। किताब के नाम है धाह, भोजपुरी नज्म संग्रह। रचनाकार हैं गुलरेज शहजाद जी। प्रकाशक सर्वभाषा ट्रस्ट है। 2021 में ये किताब दिल्ली से प्रकाशित भई रहे। भोजपुरी नज्म संग्रह, नज्म के माने पद्य व कविता होला। यदि हम एक किताब के कहीं तो ई भोजपुरी के कविता संग्रह है, भा यदि और एकरा के विस्तार दिहल जाए तो ये किताब भोजपुरी काव्य संग्रह के रूप में देखल जाए। गुलरेज शहजाद जी चूंकि उर्दू के नामी शायर हैं, हिंदी में वहाँ के बहुत बरियार जबरदस्त तरीका से अधिकार बाटे। अब भोजपुरी वहाँ के मातृभाषा है, तो एह से ये तीनों भाषा के बड़ा बेहतरीन तरीका से समझ वहाँ के राखतानी। आ कहीं ना कहीं भोजपुरी नज्म संग्रह में ये बात सोझा आ रहा बा। धा शब्द अपने आप में भोजपुरी के बहुत मीठा शब्द है। ए विषय पर हमार गुलरेज जी से बातचीत होत रही, चर्चा होत रही। हमने के किताब के बारे में आगे जानल जाओ। धाह के माने अधिकतर लोग जानत हुई, कुछ भाषा में कुछ जगह पर धाह के माने चित्कार के रूप में देखल जाला। कारुणिक जोन आवाज आवे दर्द से, कोनो फिजिकल मेंटल जैसन भी दर्द होके, भावनात्मक दर्द होके, जैसे भी हो सके। धाह के मतलब असर भी होला, दमक भी होला, छाप भी होला। तो कहीं ना कहीं ये किताब जोन गुलरेज शहजाद जी लिखले बनी, एकरा में चित्कार भी बा, एकरा में वो कारुणिक क्रंदन भी बा, एकरा में वो दुख भरल आवाज बा, आ ओकर कहीं ना कहीं छाप, असर, दमक पड़ रहल बा। बड़ा तरीका से शब्दन के चुनल गईल बा, चाहे एक किताब के शीर्षक होखे, चाहे एक किताब के रचना होखे। आज सबसे बड़ बात बा, जोन सबसे खासियत बा किताब के, ई जोन राजस्थान की एगो परंपरा है रुदाली वाला, वो तरह के कारुणिक चित्कार नहीं खे। वो एगो कोरम पूरा करत चित्कार नहीं खे। चित्कार ऐसन बा जौन रउआ के सोचे पर मजबूर कर दी। यानी कि शब्द जौन धराइल बाणा स, उ करेजा से निकलल बाणा स, आ उ करेजा तकले पहुंची हस। एह किताब में एगो चीज जौन बड़ा ज्यादातर माने अधिकाधिक संख्या में रउआ सबके देखे के मिली, पढ़े के मिली, उ शब्द है पानी। पानी पर आधारित बहुत सारा रचना एक किताब में रउआ सबके पढ़े के मिली। चाहे बरखा बुनी के पानी होखे, चाहे त्रिवेणी के पानी होखे, आ चाहे पानी के मरसिया होखे। जी हाँ, मरसिया जौना के शोक गीत कहल जाला। एह किताब में गुलरेज शहजाद जी पानी के मरसिया लिखले बानी। किताब के शुरुआत होता टे पानी से, बरखा बुनी से। आ कहीं ना कहीं ये किताब हर जगह या तो पानी के रउआ के देखावत, या भा रौरा आंख से पानी के ले आवत बिया। किताब के खूबी आ खासियत इहे बा। जब एक किताब के रउआ सब पढ़ब, जौन 50 गो नज्म चाहे कविता चाहे काव्य जौन कहीं, जब ओ के पढ़ब तो जहां पानी बा ओ जगह तो पानी बढ़ले बा, जहां पानी नहीं खे ओ जगह पढ़त घड़ी रौरा आंख में पानी आ जाए। पानी से हमारा ध्यान आवत अटे कि भोजपुरी में पहला निबंध जौन लिखाई रहे, महेंद्र शास्त्री जी लिखले रहनी, ओ निबंध के शीर्षक पानी रहे। तो कहीं ना कहीं एह किताब के पढ़त, हम चूंकि पढ़ले बानी वो निबंध के, तो वो निबंध हमारा ध्यान में आ गई हटे। एक किताब में विविधता, एकरा के एक किताब के वैल्यू के, एक किताब के टोटलिटी के, एक किताब के संपूर्णता के और बरियार कर रहल बाटे। हम जब बात विविधता के करतनी तो ओकरा में दर्शन आवताटे, ओकरा में समाज आवता, ओकरा में यथार्थ आवताटे, ओकरा में राजनीति आवतिया, ओकरा में कारपोरेट आवता, ओकरा में आम जनता आवतिया। आ कहीं ना कहीं अपना कवितन के माध्यम से, एक पंक्ति दो पंक्ति कुछ शब्द के माध्यम से गुलरेज शहजाद जी आधुनिक भारत के, पिछला कुछ बरिस के भारत के हर भाव के, हर रूप के देखावे के कोशिश किले बानी।
हर रचना निखर के आ रहल बाड़ी स। भिखारी ठाकुर से लेके मार्क स्ट्रेन के जो रचना है द सुसाइड, ओकर भोजपुरी में उल्था जौन बा बड़ा शानदार बाटे, पढ़े लायक बा। अब बड़ा बेहतरीन तरीका से गुलरेज जी वो चीजन के सजा के रखले बानी। कोरोना काल में चूंकि किताब लिखाइल बिया, तो कोरोना काल के का स्थिति रहे ओहू पर एगो रचना रुआ सबके पढ़े के मिल जाई। उर्दू आ हिंदी में गुलरेज जी के बहुत सारा किताब बाड़ी स, बाकी भोजपुरी में धाह जौन बिया ये दूसर की किताब है। यहाँ के ए से पहले भोजपुरी में प्रबंध काव्य लिखले बानी, जौना के नाव है चंपारण सत्याग्रह गाथा। मात्र 220 रुपया के किताब धाह रुआ सबके दिल्ली में सर्वभाषा ट्रस्ट से मिल जाई। हमरा उम्मीद बाटे कि ई किताब अमेजन पर भी होखे, बाकिर हमरा लगे ई किताब चंपारण से चल के दिल्ली से होत अबू धाबी, दुबई, ओकरा बाद शारजा चौपर रहे, यानी कि हवाई यात्रा करके ई किताब हमरा लगे आई रहे। बहुत पहले से ही किताब हमरा लगे बिया, बाकिर समय ना मिलत लटे, मौका मिलल है आज। किताब हम बहुत पहले पढ़ले रहनी, बाकिर मौका आज मिलल है तो वीडियो बनाओ तनी। किताब बहुत शानदार बिया। भोजपुरी में कविता काव्य पढ़ रहल बानी, यदि आधुनिक कविता काव्य के पढ़े के शौक बार हुआ तो एक किताब के जरूर किनी, एक किताब के जरूर पढ़ी। और सबसे जरूरी बात, भोजपुरी और मातृभाषा है, भोजपुरी में किताबिन के पढ़त रही, किताबिन के किन के पढ़त रही, आ भोजपुरी में लिखत रही, सोशल मीडिया पर लिखत रही। जरूरी नहीं है कि साहित्य रची, जरूरी नहीं है कि किताब लिखी, जरूरी नहीं है कि पत्रिका खातिर लिखी। सोशल मीडिया रोरा सोजा बा, फ्री बाटे, केहू के रोक टोक नहीं है, ना कोनो संपादकी बा, ना कोनो हर हर पिट पिट बाटे। रुआ भोजपुरी में लिखत रही, सोशल मीडिया पर लिखत रही। इजाजत दी सबे, हम फिर हाजिर होकर कोनो ना कोनो किताब लेके। हमरा लगे अब के बहुत सारा किताब भोजपुरी के आइल बाड़ी स, काफी कुछ नया किताब बाड़ी स, वो किताब इनके बारे में चर्चा होत रही। तब तक इजाजत दी, प्रणाम, धन्यवाद, जय भोजपुरी।